यो न्यारा ए लटाका है। अर तमने आगा आगे दिखे भगतो, देखियो गहराई तो न्यू करेगी। आड़े के दाब राख्या, आड़े मैं तो न्यू कहा करूं दूध की डेयरी है। ये 100 रुपये हमारे आदरणीय युवा क्रांति हूँ। इतना ही फर्क सै के आपने भगवान फुर्सत ते बनावे है अर म्हारा ठेका दे दिया था। अर आप तो कोमल जी इतनी छोटी हो जाणू मूंज कुटण का डिक्का है। देखिए, मैं भी लंबी रेंज से, म्हारी शिष्य है, पर आजकल कोनी माने। आजकल तो बोल्या फलाणा की बहू ने फलाणा ले भाज्या। एक न्यू बोल्या, अगर मैं भारत का राष्ट्रपति होता, मैं देश की तकदीर बदल देता। मैं क्यां ने बदला था? एक दिन रिश्तेदार आले आ रहे कोमल के। ये सरकारी आलू जो आई हुई थी टीम उनकी, वो मंगल जी का सम्मान करेंगे, तो आ जाए मंच पे। एक पंडित जी ने तीन चक्री कटवा दी। न्यू बोल्या, उम्र को देवा शादी मैंने तो दियो ने पर 14 हाथ। न्यू बोल्या, दादा, फेरे तो दुनिया में सात बताए, म्हारे तीनां में क्यों पूरे कर दिए? न्यू बोल्या, डटनी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा लो। बेबे, पहला जमाना बुरा, कितना सभ्यता था, लड़की रोया करती, ससुराल जा करती, इब कड़े रोवे, इब साला रोवे है अगला ही। तो ये चुटकुले हैं, हंसना हंसाना जिंदगी है। तो अगर अच्छे लगे हो तो ताली बजा दो रे मेरे पिता तुल्य बुजुर्गों, मेरी गंगा से भी सरकारी आलू जो हास्य कलाकार हैं, वो मंगल जी का सम्मान करें, मंगल जी उनका सम्मान कर रहे हैं। हाँ, मंगल जी सम्मान कर रहे हैं उनका। आओ जी, बड़ी दूर से आए हो, हरियाणा के आन बान शान राजेंद्र खरकिया मेरे गुरु जी हैं। मेरा भी मान सम्मान घाल दो, चाहे एक बार फुल्लां की माला घाल दो, क्योंकि मेरे तो एक बार फुल्लां की माला घली थी, वा ए दुखी कर रही है। लेकिन आप भाईचारा की माला मेरे को आगे बढ़ाऊंगी। सके जी, एक आधी सूखी माला ना ल्याइयो जी, इसका 500 टांग ल्याइयो। एक बार ताली बजा दे ताई, मेरा तो मुंह भुंडा जरूर है, चुटकले सॉलिड पाऊंगे। जमाना डिंग डोंगा रहा ताई। इब तो वो गाने खत्म गए, चरखले आली तेरा चरखा बोलो, मैं नाम तू रट ले तू ही तू ही। इब तो गाने आले कभी विस्की बन जाऊंगी, कभी बरंडी बन जाऊंगी। सने जमाना था वो परिवर्तन में। ये मेरे पिता तुल्य बुजुर्ग ऐतिहासिक रागनी सुनना चाहवे। मेरी माता बहनों ने तो वो भजन चाहिए जो ढाई रात ढाई बात पावे। आजा बाबा दे जा बाबा, खा जा बाबा, ले जा बाबा। बंद गोभी की ढाल चादरी उधेड़ी जाएंगे, गिरी ए कोनी पावे। तो आज तो हमारे गुरु समान महासचिव अमित चौधरी ऐतिहासिक कार्यक्रम सुनाओगे और एक एक बोल अपना जिंदगी में काम आओगे। जो खड़े हैं बैठ जाओ भाई साहब, कहो तो पिंडी पकड़ लूं। अगर आप खड़े रहोगे, कब तक खड़े रहोगे? पैर दुखेंगे, पैर दुखेंगे तो पिंडी दुखेगी, पिंडी दुखेगी तो पिंडी पर लिंडी आ जाएगी। तो आप बैठ कर आराम से सांस्कृतिक कार्यक्रम को सुने। हाँ जी, धन्यवाद।